क्यों रे, तुम्हारा आँख नहीं दिखता? दिखथे वो। तुम्हारा आँख है कि बटर की दाने? दाने। इतना मार मारूंगी कि तुम्हारा बत्तीसी झड़ जाएगा। अउ नी जागी का? एक मारूंगी कि तुम्हारा पैंट नीचे गिर जाएगा। एक ठाके वो। और एक ही बोलता है, कमीना। ये एकदम पुई, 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 पुई बात है। कुछ भी रहे यार, लड़की तो एकदम बमफाट है यार। क्या? तुम्हें इतना भी नहीं पता क्या? जब एक नौजवान लड़की रास्ते पे चल रही है, तो कैसे कट मारना चाहिए? अच्छा, मोला सिखोथे तो तोर जैसे लड़की चाहिए। हमर जैसे नौजवान लड़का जब रास्ता से गुजरथे ना, तो तोला चाहिए कि हल्का से मुस्कुरा देना चाहिए और चोट्टी कुतरी बरोबर ऐसे भगा जाना चाहिए।